कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम विद्यारविंदे भवम भवानी सहितं नमामि मंदारमाला कलितालकार्ये कपालमालांकित सुंदराय दिव्यंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगिन आनंदी पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमः त्वमेव माता पिता त्वमेव बंधुच सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम राम हरे हरे